भगवान, जय भगवान, जीत गेलिए। कन्ने गेला भैया? ए भैया, कन्ने गेला? कौची करा? साउथ के फिल्म देखा हो, एक बतिया ना समझ में आवा है। हर फिल्म में हीरोइनियन का नाम अंजलि रख दे है, आओ कोई नाम उम ना मिला है का? पूछ ले, ढेर नाम है दुनिया में, मनीषा नाम। अरे तू साउथ के फिल्म के गोली मारा ना, साउथ के फिल्म देखते हैं, इतना बढ़िया मैच चलते ले, आओ मैच के देखते हैं। मैचवा देख ले लिए, मैचवा खत्म ना हो गई रे, पागल हो गई, खत्म हो गई तब कुछ सुनियो नहीं के बकर बकर करा है बैठ के। तू देख ले ना मैचवा? तब मैचवा देखा ली ना। अच्छा बताओ तो, कुछ कुछ होले मैचवा में? ढेर चीज होली मारते। अच्छा देख लो ना? हाँ। अच्छा तब पूछ बता। तू तू अच्छा। पूछ आज। हाँ, कर ले सवाल जवाब। हाँ, ठीक है, तब जरी बतावा कि जरी समिया के एगो विकेट लेल गई? समिया लगा 4 विकेट लेलकै, चौथा विकेट वही तो लेलकै। Mohammed Shami in the searching fourth wicket, last बोलवा पर, लास्ट बोलवा ना, मतलब लास्ट विकेट गिरा, मोहम्मद शमी ने लिया विकेट जी। हाँ, मतलब कि तू देखला हा जरी मानी? जरी मानी। अच्छा आओ पूछ। आओ पूछ। जरीमान का तो देख लिया। पूछ। ना पूछो ना, एगो बात बतावा तू हमरा। नेतरहाट में एडमिशन दे मेरे, इतना पूछ रही है। नेतरहाट में ना देबो, लेकिन एगो बात हमारा बोलो। समाज में ना हो, ई सब एम्पायरवन गांजा मार के आवा का? हाँ यार, अंपायरवा वाला तो हमरो की मियाज खिसिया गेलो। अरे मर्द, मियाज के बात है ना, हवा बताहूं तो रोहित शर्मा के आउट देबे करके लास्ट लास्ट से अलवला गेल के आई कौची टीआरएस वीआरएस डीआरएस कौची? अरे कौची? डीआरएस तो ठीक हली रे, डीआरएस अच्छा होली आ गेले। तो पहले कौची होली मालूम? पहले होबे हली कौची, umpire decision is the last decision. कितना के माथा फोड़ देली मर्दे घरे ई चक्कर में। तो? आउट जबरदस्ती आउट दे दे, चौवा ना ना है चौवा, कैसे है चौवा? तो अंपायर कह रहे है। ओती घर जे एकदम हाँ, और कहा ले umpire decision is last decision है। तारा रुक, तारा अंपायर के हम वैसे में जाना बड़ी हमें एकदम पारा कपार पे चढ़ जालो, समझ ला। तारा कपार पे अब कितना के माथा फोड़ देली कि बाद में ना। सुला मैनेज हो जाए, वो अलग चीज है। ना हम न लड़ा हली, तू बड़े लड़ा होता, लेकिन अब गोसबा चढ़ा देली ना मर्दे, वही से मत क्रिकेट के कहे जेंटलमैन के गेम, तो जेंटलमैन नियन बिहेव कर मना, तू कर मत बेईमानी। तो उ सब लइका में ना हले भैया। हाँ, वो तो ठीक है, लेकिन अच्छा वाली की डीआरएस सिस्टम निकाल दल के। एकदम बड़ा बढ़िया करके डीआरएस निकाल के, लेकिन ठीक है। डीआरएस, हाँ, लेकिन कभी कभी डीआरएस सिस्टम के देखे, डीआरएस सिस्टम लेवल जा है तो थर्ड अंपायर में देखा है वो। हाँ। थर्ड अंपायर वो कभी कभी कर दे, का बोलियो, मुंह से गाली निकल रहा। छोड़ो ना, इन्हें बुढ़ा गए सब की रिटायरमेंट टाइम आ गए, समझ ला। लेकिन एगो बात जाना, मजा कखनी हलो, 2 दिन पहले का चलते रहे न्यूज में? हाँ। सचिनवा बोल दिल के धोनिया के अच्छा अच्छा। कि ज्यादा गेंदा में तू कम रन मार रही है। देखिए, ओकर औकात है भाई बोले के, कहे ना बोलते है, सचिन तेंदुलकर भगवान है, तोरा तो खुश होना चाहिए कि भगवान तोर चिंता कर रहा तूने। ओकर बोलना ठीक है कि धोनिया के जब कुछ फैन सब पगल पगलेट पगलेट जैसा हथिन ना, बोले वाला तो कुछ और है, लेकिन पगलेट से निकाल देती हूँ काम। अच्छा ठीक है, हम समझ समझ गए ना, तू तो समझिए नहीं, दे ताली। सचिन माँ के घर आवे लगले, उल्टा पुल्टा बोले लगले। सचिनवा घर आवे लगले? अरे वो भारत रत्न हो, कम से कम तू सचिनवा के सम्मान न करे तो भारत रत्न के तो सम्मान कर। अरे ढेर सब बैलो हथिन, समझ ला। बड़ी बैल की धोनिया, धोनिया के बोलल की तो धोनिया कुछ ना बोले गेले सचिनवा के रे कि तू हमरा काहे कह देलहू, कैसे तू कह देलहू, आ तू के हो वही रे ना 3 मेरे 13 मेरे। ई सब यही सब ना हथिन मोब लिंचिंग करे वाला, उसका हाँ, उसका वाला। अब बताई तो ओकरा चलते धोनिया के सब सचिन के फैन करे आवे लगले। तब तोरा बढ़िया अच्छा लगला है तो ना हमरा तू बात एगो बताओ कि तू बड़ी धोनिया के प्यार करही तो सचिन के, सचिन कुछ कहल के धोनिया के तो तू धोनिया तरफ से सचिन के गरियाना शुरू कर देली, आ सचिन के फैन सब धोनिया के गरियावे लगली तो तोरा बड़ी बढ़िया लगला? हमरा देखा बढ़िया खराब ना लगलो ना, ना, निश्चित से बात है, वो बड़ा आदमी है, वो कह सका है, वो धोनी भी पैर छुआ ले तेंदुलकर के। तेंदुलकर भगवान है क्रिकेट के, तब ऐसे ही ना भगवान है, वो है कुछ कुछ तो देखो है। अच्छा तक खेल रहे, बहुत बढ़िया खेल रहे है। देखिए वो बात वो तो अलग चीज है, हम कही थी कि ई जे करा थी ना फैन सब अपने में ना करना चाहिए, गलत चीज है। जेंटलमैन के गेम है, जेंटलमैन इसे के गेम मारो ना है तो। बाल बुद्धि है सब घुटना में चला, सब हाँ, दिमाग हाँ, लेके हाँ। चला, इसे के मारा गोली, लेकिन बाकी ये जितना के कुछ हथिन हेटर भी धोनी के ढेर, तो हाँ, उ सब हेटर जाना हम कहाँ चलते हैं? हेटर का थिएटर में पहुंचा दल, हेटर के थिएटर में धोनी पहुंचा दल गए, मार के गर्दा छुड़ा दल गए। ये सब हेटर बन जाना, कंपटीटर बन धोनिया धोनिया आज मोदी मारिस है, मोदी मारिस एकदम, मोदी मारिस है, 56। 61 गेंदा में जवाब दिया। अबरी देखना ना, जवाब दिया, जवाब तो दिया, अबरी देखना ना, कौची अबरी गर्दा छोड़ा देगा इंडिया। ओने पाकिस्तानो जीत गेले है ना। पाकिस्तान जीत गेली है। हाँ, न्यूजीलैंड के मार ये करवा तो देलकै। हल्का मस्त हम तो हमरा तो लाग रहलो है कि इंडिया पाकिस्तान फाइनले होता। मुआ के बतिया चिल्ला। ए, लेकिन बड़ा गर्मी लग रहलो, कहाँ तू बैठा देले मारते। गर्मी लगते है। बरसा उरसा ना हो रहले है। ना तू चश्मा उतार के देखो ना, इन्हें देखा पानी पड़ते है बाहर। फूही टपका की। चला नहा के आवाई, चला चल चल।